और बहुत जल्द हमारे गाना अही रेजिमेंट पे गाना आ रहा बा। गाना गवा गइल बा कहिए से, थोड़ा सा मतलब कुछ प्रॉब्लम के वजह से रुकल बा। तो कहे का मतलब है कि अही रेजिमेंट पर हमनी के हक बा, हमनी के लड़ाई लड़े के पड़ी। और हरियाणा के यादव जितना एक्टिव बने शायद हमनी कहाँ के यादव एक्टिव नहीं खन, सब लोग होके के बाद हाँ एकरा के लेके थोड़ा सा एक्टिव होके के पड़ी। और कौनो हक के लड़ाई खातिर जब तक आदमी लड़ेला ना तब तक मिले ना। जवन हक के लड़ाई अगर ना मिले तो ओकरा खातिर छीनहू के पड़ेला, कुछ ऐसा चीज होला। जैसे कि बहुत सारा जाति के नाम पर रेजिमेंट बा, जैसे कि जाट रेजिमेंट, राजपूत रेजिमेंट, चाहे सिख रेजिमेंट, बहुत सारा मतलब रेजिमेंट बा, महार रेजिमेंट। तो हमनी के चाहम जाके वीर अहिर के नाम पर मतलब रेजिमेंट काहे नहीं है। जब सबके अगर जाति के नाम पर कंधा पर जाति के नाम लेके घूमत तो भाई हमनियों के एगो कंधा पर नाम चाहिए। ये स्वाभिमान के बात बा। देश खातिर जब जब अगर जरूरत पड़ल बा तो वीर अहिर अपन योगदान दिले बाने और देश खातिर खड़ा बाने, बहुत सारा सर कटौले बाने। तो यही चीज़ बात एक ऐसे एक्टिव होखल जाओ और ये जरूरी बा। कई बार ट्विटर पर भी ट्रेंड कैलस। तो बिहार के लोग से और बिहार के लोग से तमाम लोग से आग्रह बा एकरा खातिर हक के लेबे खातिर बढ़ चढ़ के आंदोलन करे के पड़े, जो कुछ भी करे के पड़े। काहे कि हमनी के हक बा और ई मांगल अपन हक मांगल कोनो गुनाह ना है। ये हमनी के जायज बा, हमनी के मांग सकत हैं, लड़ सकत हैं। बहुत जल्द गाना के माध्यम में हम आप सबके बीच अपन बात रखम। हमनी के दोनों आदमी यहाँ के लिखले बनी, हम गईले बनी और गाना बहुत जल्दी आई। और लाइव के जे भी देखा था सब लोग से हाथ जोड़ के विनती बा कि एक बार लाइव के दबा के शेयर करें।